नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है हमारा आज के नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी दिवाली पूरा सीजन खतम हो चुके हे अउ घर में हो गए हम एकदम सुन्ना टाइप से, है ना। तो दिखलावत हंव संगवारी हो, एती माहौल ला ना अभी। अभी ना संगवारी हो, देखो अतना खतरनाक टाइप से घाम हो गया अभी, एती पूरा सामान मन निकल गया अभी, है ना। तो जब दिवाली चलतिस ना तो कुछ एकदम मस्त है, अलग टाइप के फील आतिस संगवारी हो। अब ना एकदम सुन्ना सुन्ना हो गया हवे, माँ मन भी खेत चल दे हवे। अब से माहौल मतलब एकदम डेली डेली जाए लगी जाम गो अपन। और संगवारी हो देखो ये मोर चुंदी के हालत ला हो चुके है अभी, अभी खतरनाक पटवा डोरी पट टूटे, अजीब टाइप के हो गया अभी संगवारी हो। देखो ना यहाँ देख एकदम भूरा भूरा। तो संगवारी हो अभी ना हो गया हवे 11 बज के 50 मिनट, और अभी कुछ भी समझ नहीं आत कि का करें ऐसे टाइप के। काबर कि ना ये देखो घाम बहुत ज़्यादा है संगवारी हो, बहुत ही ज़्यादा घाम। मैं ना घूम सकों ना कुछ कर सकों, एकदम आलसी आलसी लागत। काबर कि ना काली हमन कार्यक्रम देखे जो गे रहेन, वो साइड जो होवत रहिस हे, मातर होत रहिस ना, वही जगह कार्यक्रम होत रहिस संगवारी हो, वो हमन देखे ल गे रहेन। तो नींद खतरनाक टाइप से लागत हवे, एकदम बोर बोर जैसे लागत हवे, काबर तिहार खतम हो गए हवे। जावत हवं गुलाब जामुन निकाले बर। जी हाँ, अखबार रूम में रखा रहिस हवे। यहाँ पर लाइट ऑन करो। संगवारी हो, अभी हो गया हवे 5 बज के 10 मिनट। और अभी ना माँ मन आइस हवे खेत ले। काका, का गे रहे हो? हैं? मत बुला। कैसे हो गए? दानी कर फोन लगा दे। बुआ, ओ मत बोला। ये खराब है तो बुला ही नहीं गया। बाकी कारण पूरा गया हो गए। लाल लाल हो गए, देखना होता हाथ से। और ना संगवारी हो, अभी ना बहुत ज्यादा बेंदरा मन आए से जाम में, जाम के लालच में, जो कि ये देख नीचे के हाल ला पूरा ऐसे टाइप के कर दे हवे। अब मोर आवाज है कुछ काली करंट पूरा बिगड़ गया हवे संगवारी हो, एकदम अजीब टाइप के आवाज भद्दा टाइप से। अब ये वाला हाल देख के ना मोर बहुत ज्यादा हंसी आवत बेंदरा मन के, है ना। वो कतना पूरा गंदगी फैला दे हवे जाम के लालच में निपोर के मन बहुत ज्यादा आ रही संगवारी। त संगवारी हो, अभी हो गए हवे सुबह के 8 बज के 43 मिनट और मैं ना कल अपन व्लॉग के कंप्लीट नहीं कर पा रहा हूँ संगवारी, तेकर कारण सुबह वीडियो बनाए पड़त हे। तो एती दीदी बनावत हवे संगवारी हो रोटी, पतला रोटी है। आई काला? हाँ। ओहे करल कहाथे, पूरे सेकल कहाथे। तो संगवारी मैं अपन व्लॉग के ना कल पूरा नहीं कर पा रहे हूँ, पर वीडियो ला तेकर कारण आज बनाए पड़त मोर व्लॉग वीडियो फिर से, जो कि एकर वीडियो कल के आधा रही, आज के आधा रही, ऐसे टाइप के कुछ दिखाल पड़ी आज। संगवारी अभी हमन गए हैं अपन स्कूल में टीसी लाए बर, जो कि मैं बहुत दिन से लानी रहूँ। संगवारी देख सकते हो ये वाला टीसी और रिजल्ट ला हूँ, जो नंबर देख सकते हो बहुत ही ज़्यादा कम है। अब पढ़ाई लिखाई उतना नहीं ना, ते कारण कम नंबर आए हवे। पापा आराम करत हवे संगवारी हो। अभी आज ना कोई काम में गए ना कुछ, सब झन मतलब ये पारा में से घूमत हवे वो जगह में। दिवाली कर कोई काम में जा सकत हो भैया, काय करते हैं। हाँ, और संगवारी हो, एक चीज़ बता दूँ, अगर आप मन चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो ला जरूर लाइक कर दो। हाँ, और संगवारी हो, आप मन ला एक चीज़ बता देता हूँ कि यूट्यूब में वीडियो बनाए का मकसद ये नहीं है कि पैसा कमाना है या फिर पूरा दुनिया भर में अपन नाम रोशन करना है, अपन फेस लिखना, ऐसा कुछ नहीं है। संगवारी, यूट्यूब में आओ, आप मन भी मेहनत करो, आप मन भी सब चीज़ मिली, सपोर्ट मिली, मया मिली, दुलार मिली, सब चीज़ मिली। एक बार बस यूट्यूब में आओ। यूट्यूब में ऐसे ही संगवारी हो वीडियो डाले के मतलब है कि आप मन अपन खुद के मेमोरी ला सेव में ये यूट्यूब के माध्यम से सेव कर सकते हो। जैसे कि फोटो में, गूगल फोटो में रखते हो, वैसे टाइप के में अपन मेमोरी ला सेव कर सकते हो। सुबह से लेकर शाम तक जो वीडियो बनाते हो, एला अपन मेमोरी ना सेव कर सकते हो। लेकिन संगवारी हो, ये सब चीज़ के लिए ना ये चाप दी। हाँ, तो मैं ये कहता रहूँ संगवारी, लेकिन संगवारी हो, ये सब चीज़ के लिए आप मन सबसे एकदम ही ज़्यादा मेहनत करे। अगर आप मन यूट्यूब में सबसे शुरुआती, मतलब एकदम स्टार्ट करत हो अपन चैनल ला, तेकर कारण आप मन ला बहुत ज़्यादा मेहनत करे पड़ही। लेकिन एक न एक दिन ऐसे आही जेमे आप मन भी यूट्यूबर बन सकत हो, आप मन के फैन फॉलोइंग बढ़ जी, 1 लाख सब्सक्राइबर, 2 लाख सब्सक्राइबर, ऐसे कुछ हो जी। मैं भी मेहनत करत हवं, लगभग मोरो चैनल में 800-900 सब्सक्राइबर के आसपास हवे, लेकिन मैं हार नहीं मानत हूँ। एक बार अगर हार मान गयो तो समझ गयो कुछ नहीं कर पाना ऐसे टाइप के। लेकिन संगवारी, व्यूज आए या मत आए, 30 व्यूज आए या 50 व्यूज आए या 100 व्यूज आए, अपन डेली वीडियो बनाओ। का पता एक दिन आप मन के वीडियो ह वायरल हो चांस हो जाही या फिर वीडियो वायरल हो जाही। तो संगवारी, आप मन डेली वीडियो बनाओ, त संगवारी हो, मैं अपन बस सजेशन देवत हूँ, अउ बनाना नहीं बनाना सिर्फ वो आप मन के मर्जी है। लेकिन संगवारी हो, आप मन मोला मया दुलार देत रहू, मोर चैनल ला सपोर्ट करत जाहू, मोला भी सपोर्ट करत रहू। अरे अभी ना मैं अपन मंचा सीन खोपा लगा के रेडी हो चुके हूँ, और अभी हो चुके हैं समय के एकदम फिक्स 5 बजे। और संगवारी ते बखरी में माँ मन गे हवे, जो कि उसे पानी डाले वाला काम चलत हवे, तो दिखलात हूँ। तो एती संगवारी हो, माँ मन एती बखरी में पानी डालत हवे, तो सब्जी मन बोआ है ना, तेकर कारण। काबर? हाँ। कच्चा फरी लावे तो फिर। अंजू के हावे एती। एमा पानी गरम करे पापा के लिए, जो तबीयत खराब है ना, ओकर कारण। और एती देखो कढ़ी सब्जी वो बता रहे हो ना, वो वाला बनत हावे, मतलब बन चुके हावे, है ना। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में बस अतना ही। मिलथन कोनो जल्दी नया ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।